ଟିକେ ବାଜିବ ବାଜିବ ତାକେ ଧିନି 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 अरे बायाणी माँ आसिले बा भी आसिले ताले हमरा गंतव्य पथरे आमे पथित हेबा हां एथरा हम गत पथरे में पथित हेबा हां पथित हेबा एला आमे एथर तमाम भितरे टिके हबा तमाम भितरे टिके हबा हां हबा नाथ ओ इलेक्शन बा इलेक्शन करिबा हां जदी इलेक्शन करिया तमरो को चिन्ह कह ए नाथ यार हनौन ना हां आमो चिन्ह हैला हां हां आमो चिन्ह ला फूल भीतर हलो भीतर हेटा तमरो को चिन्ह किलो ए नाथ हां हुळा उल्टा कोठु आउची ए पार्टी रो आउची आ सेटा ला म भीतर आ सेटा बेंग चिन्ह कर दियो एही बेंग चिन्ह कहिबो तो पालो तो पकई के ओदा छचिला भले छची दबु बाटर फोपड़ी देई गां कुजी यो छेचारु गंडे नेई जब छाड़ खाइबा दिन मांस करी आ मसला किनी मनी माने तने न जानि ना के मैं ब्राह्मण लोक आई आ से जो गोटे पोट नाय नाय ठीक है हां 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 साइड ए जा ओ तम चिन्ह आ आम चिन्ह को गला तम चिन्हटी हां तम चिन्ह कहू न पे कि काई डेरी कर कार तमर हमरो छेचा गुटा चिन्ह को संढ अरे हमरो छेचा गुटा को संढ चिन्ह हे जी नाथ अपटिए कहिलु ल मत कहला हमको छची पका अरे हमरो संढ चिन्ह मार्केट रे देखो जो केता संढ बोलु सुंदी हे जी नाथ ओ तमे जदी संढ ए गइरे जो धान आछि ताकु न खाइ की ए पड़िया रे काहे के रुंड अरे संढ 3टा रात रे फेटिबो 4:30 रात रे गुहाले ढुकिबो हे जी नाथ ओ यारे हनेला भाई के तळु खसैलो हां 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 ऊपर को तमे टेक हे जी नाथ एई पटे को संढ एई पटे को पटे एई पटे ए पटे सब जागो पाका देसी से हे जी नाथ हां एई पटे ए पटे तो सब जागो बाछुरी सेंड हे जी नाथ ओ ये पटे बेसी जर्सी हरियाणा मिसा हां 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 नाथ हां एई पटे ए खांटी अनुगुलिया ए पटे हे जी नाथ ओ तमे को संढ हमें तो कालिया से काहे की कोन लेगेट भी नउछ की नाइ जो प्रोजेक्ट में जाऊ सेइत में कोच के लेगेट भी नियन हां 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 तमे बदे गोटे कथा भूली जाउ हला ए सैंडल जितना सुंदर है हाँ। पाँव के नीचे अच्छा अच्छा ए लड़का जितना सुंदर है हाँ। लड़की के पीछे ओह। माइंड इट यार अर्थ हला तुम छोकरी गांडी में दाग देगा छोकरी गांडी में दाग देगा ओडिशा चल जाएगा क्यों जाए ओ आंध्रा जाई सेटे आलू ताड़ेगा आंध्रा डबा तो ओडिशा बाहर अछि बाहर थाउ भीतर थाउ तमरा आसीबो ना हमरा आसीबो हमर आसीबो काहे की आमे सब थरे बड़ हाँ। तमे बडुछ हम गोड़ माइकी ना गुरा कपड़ा सब थरे बड़ हमें मोडुचु गोड़ तमे बरा सब खड़ा गोड़ मडुला 8 दिन कुआड़े न गले ये बिले यार चुली रे से बिले यार चुली हे नाथ ओ काली में सोई दिले पांच भोड़ी जगह हाँ। तमे परा अंबुदरा हसी गोड़ मोड़ी पकाउछी हां बरा बा को कहबो गोटे पोइलटे दे दाओ बापरा तमको दई तमे घसिया बोली हां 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 तमे माइकी ना गुरा कोथरे बड़ टिके कहिला तमे लिस्ट करनो हां खाइबारे बड़ खाइबारे बड़ एक लगेइबारे बड़ 2 पिंधिबारे बड़
ତିନି ଟଙ୍କା ପଟେଇବାରେ ବଡ ଚାରି ଡାକୁଆ ଧରିକି ଗପିବାରେ ବଡ ପାଞ୍ଚ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି ସବୁଥିରେ ବଡ ତମେ ବଢୁଛ ଆମ ଗୋଡ ଆଚ୍ଛା ମାଇକିନା ଗୁରାକ ତମେ କଣ ଖାଉଛ ଆମେ ଅଣ୍ଡିରା ଗୁରାକ ଖାଉନୁ ତମେ ଦିନକୁ କେତେ ଥର ଖାଉଛ ଏଇ କଥାଟି କହ ଆମେ ଆମେ ତ କିଏ ଦେଶୀ ପିଆଳି କିଏ ଆସ୍କା ଫଟି ପିଆଳି ଯଦି ଘାଟିରେ ଢୋକିଗଲା ଆଉ ସନ୍ଧ୍ୟା ଯାକେ ଘରକୁ ମନ ନାହିଁ ଭଲ ଗଞ୍ଜେଇ ଥବ ଟିକେ ମେଘୁଆ ମେଘୁଆ ପାଗ ଯଦି ହଉଥିବ ଲାଗିଲା ଗଞ୍ଜେଇ ଆଉ ଘରକୁ ବି ନାହିଁ ଆରେ ଆମ ପୁଅ ପିଲାଙ୍କର ଖାଇବା ପିଇବା ଠିକ ଠିକଣା ନାହିଁ ଏଇଠି ତମର ଆମର ହଁ ମୁଁ ଦିନକୁ ଯାହେଲେ 25 ଲାଗୁଥିବ ଏ 5ଟା ମାଇକିନାକୁ 25ଟା ପିଲା କଂସା ଚାଟିଆ ଧୋଉ ଧୋଉ ତ ଖାଇ ଦଉଥଉ ଏଇଠି ନାଥ ଏଠିକି ହନାଇଲ ସେ ଖାଇବାରେ ବଡ ତୁ ମୁଁ ନା ପିନ୍ଧିବାରେ ବଡ ପିଲା ତ ପିନ୍ଧୁଛି ଆମେ ଆଉ କଣ ପିନ୍ଧୁଛୁ କି ଏଇଠି ନାଥ ତମେ କେତେ ହାତେ ଗାମଛା ପିଞ୍ଚ ଆମେ ଖରା ଦିନେ ଖାଲି ଚଢି ପିନ୍ଧିକି ବୁଲୁଛୁ ଏଇଠି ନାଥ ପାସି ଚଢି ନା ସଜ ଚଢି ଡବଲ ଚଢି ସକଳା ଗୋଟେ ଉପଳା ଗୋଟେ ଏଇଠି ନାଥ ଏଇ ଯୋଉ ଧାର କହୁନି କି ନହେଲେ କାଛୁ ହେଇଯିବ ଯୋଡେ ଆଉ ତୁ ଏଇଠି ନାଥ ଖାଇବାରେ ପିନ୍ଧିବାରେ ଅନ୍ନ ନା ଇଆଡେ ଆମର ନା ଫୁଲ ବାର ତମର 20 ହାତ ଦରକାର ମୁଣ୍ଡ ଠୁ ଗୋଡ ଯାକେ ଘୋରେ ହେଇକି ବସିବ ତମେ ପରା ଚୁଚୁ ତାପରେ ସିଲେଇ କରୁଛ ତୁ ଖାଇବାରେ ଇଏ ପିନ୍ଧିବାରେ ଦେଖେ ନାନି ତୁ ମୁଁ ଟାକା ଧରି ଗପିବାରେ ବଡା ହଁ ସେଇଟା ତୁ କନ୍ଦି ଯୋଉ ଗାଁକୁ ଗଲେ କନ୍ଦି ବି କନ୍ଦି ଖୋଜୁଛି କାଲି ଗପି ହଇଲି ଆଉ ହଉ ବେଲ ତୋର ତ ମୁଚୁନ୍ଦିଆ ହାସ ତୁ କୋଉଥିରେ ବଡ କିଲ ଲଗେଇବାରେ ବଡ ପିଲା ତ ନଙ୍ଗଉଚି ଆମେ ଆଉ କଣ ନଙ୍ଗଉଛୁ କି ଏଇଠି ନାଥ ତମେ କେତେ ଗ୍ରାମ ତେଲ ଲଗାଉଛ କହିଲ ଏ ଟଙ୍କାକର ଦୋକାନରୁ ନଡିଆ ତେଲ କିଣିକି ନେଲେ 50 ପଇସା ଲଗଉଛୁ ଆଉ ପୋଖରୀ ପାହାଚରେ 50 ପଇସା ଥୋଇ ଦେଇ ଘରକୁ ଆଉ କହିଲ କାହିଁକି ଆମର ନିଦ୍ରା ଦେଇ ପାଉନି ଝିଅ ଆଇଲେ ଆଇଲେ ଏ ବାଳ ଯୋଉ ସୋନୁ ପାମ୍ପୁଡି ନାକେ ଏଟା କଣ ଗନ୍ଧ ହଉଛି କି ବାଳ ଯୋଉ ସୋନୁ ପାମ୍ପୁଡି ନାକେ ହେଇଛି 2 କିଲୋ କଣ 2.5 କିଲୋ ଖାଇଯିବ ଏଇଠି ନାଥ ଏ ଚୁଟି କାର ଏ ଚୁଟି ଅଜାର କେମିତି ଲାଗିବ ଏ କେମିତି ବାଜିବ ଯେ ବାଜିଲେ କହିବା ଟିକେ ଚଳେଇ ନବା ହେଲେ କଣ ହେଲା ତମେ ବଡ ନା ଆମେ ବଡ ତମେ ଯଦି ବଡ ତମକୁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଦିଆ ହବ ଉତ୍ତର ଯଦି ଦେଇଦବ ତମେ ହବ ବଡ ଆମେ ହବ ସାନ ଯଦି ଆମେ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଦେଇଦେଲୁ ତାହେଲେ ଆମକୁ କାନ୍ଧରେ ବସେଇ ଏ ଗାଁ ସାରା ବୁଲେଇବ ଗୁଚୁବୁ ଖୁଆଇବ ତାପରେ ଆଣି ଗାଡିରେ ବସେଇ କିଛି ନାହିଁ ବଳଦ ଶଗଡ଼ ଅଛି ଶଗଡ଼ରେ ଦି ଗାଁକ ବୁଲେଇବ କଣ ହେଲା ମତେ 2ଟା ଅଣ୍ଡା ସିଝା ବି ଖୁଏଇବ ଅଣ୍ଡା ସିଝା ତୁ ଖାଇବୁ ହଁ ହଉ ହଉ ତମେ ବଡ ବଡ ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ଟାଙ୍ଗେରା ଠୁ ବାଳୁଆ ଜନ୍ମ ବାଳୁଆ ଠୁ ଟାଙ୍ଗେରା ଜନ୍ମ ଏଇ କଥାଟି ମଲା ମଲା ମୁଁ କେତେବେଳୁ କହି ସାରନ୍ତାନି ତୁ ଜାଣିକି ଆଇଥିଲୁ କହିଲୁ କହିଲୁ ଆଉ ହେଇଟି ଏଟା ହନେଇ ଚଟି ଭଣ୍ଡା ନାଇଁ ଭଣ୍ଡା ଇଏ ଜାଣିଥବ କହିଲୁ କହିଲୁ ଓ ତୁ ବିଷୟରେ ଜାଣିନୁ ତୁ କାବେଡି ଡାକିଲ ଗେଡେଇ ନାଥ ତୋର ତ ଷ୍ଟାଇଲଟା ବଡ ଗୋଡ ହାତ ସବୁ ହଲୁଛୁ ତୁ ଜାଣି ଯାଇଥବୁ କହିଲୁ କହିଲୁ ନାଥ ନାଲି ଆମ୍ବ ନାଲି ଲୁଗା ପିନ୍ଧିକି ଆଇଛି ତ ନାଲି ଆମ୍ବ କହିଲା ଆଉ ବେଲ ତୁ କହିଦବୁ ତୁ ଜାଣିଥବୁ କହିଲୁ କହିଲୁ ପେଟ ତୋର ଗରମ ହେଇଗଲାଣି 4-5ଟା କଲ କରିକି ଯୋଉ ପଇଡ ଖୋଜୁଛୁ ହଉ ହଉ ଡେଗେଇ ନାନି ତୁ ତ ନ ଜାଣିଲା ଭଳିଆ ଠିଆ ହେଇଛୁ ତୁ ଜାଣି ପକେଇ ଦବୁ ପଣୁଷ ଖାଇକି 8ଟା ଆଟା ମୁଣ୍ଡରେ ବୋଳିଦବ ନା ପଣୁଷ ତମେ 5ଟା ଯାକ ମାଇକିନା ବଡ ନା ସାନ କିଲୋ ବଡ ଉତ୍ତର କହିପାରୁନ ତମେ କୋଉଠି ମୁଁ କହିବି ପରା ନୀତି ରୋଷେଇ କରିକି ଦଉଛ ଅଣ୍ଡାଟା କହିପାରୁନ ଆଉ ଆମର କୁକୁଡ଼ା ନାହିଁ ତ ଏତେ ଆମେ ଜାଣି ପାଇଲିନି ଆଚ୍ଛା ରଖୁନ ଗୋଟେ ପେଣ୍ଠି କୁକୁଡ଼ା ନେଇକି ଆଉ ଅଣ୍ଡା ଦିଆ ଗଞ୍ଜା ଘରେ ଛାଡି ଦେଇକି ଗଞ୍ଜା ତମର ଅଣ୍ଡା ଦଉଛନ୍ତି କିଲୋ ହଉ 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 ଭାଇଆଣି ତମେ ବଡ ନା ଆମେ ବଡ ତମେ ନା ଆମେ
तमे हाँ अरे पाली कौन का धरिबो आमे आमे औ जय कृष्ण दिन बंधु नव जलधर यारे ओत्राही करुणा बाबा करुणा सागर এই ছামুলিয়া লাইট মাইক কে আছে করি এই গোপালী পর রাস্তা মানো কে আছে করি এই গোপাল পড়া যেতে বাইক না কে পছুথিলা केतुरा साई पछु पछु आइलाणी किलो नहीं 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 एतरा एटा हबनी हबनी काहे के हबनी एतरा में तमे हेडी नाथ एथरा में तमु टेकीबु आमुगु हां औ जय कृष्ण दिल बंधु नव जलधर यारे ओत्राही करुणा बाबा करुणा सागर ये छामुंडिया लाइट मानो के अच्छे करे ये गोपाली पड़ा रास्ता मानो के अच्छे करे अरे हम पुरुष जगन्नाथ तुम होइता किए तमे को थरे जिति लगेलो नहीं नहीं एटा चलबो तमे बुल्ली वाली केस के हमरी पाखरे छिडौ तम मारी पाखरे छिडौजी नहीं नहीं हबनी हबनी ताले तमरा आसीबो हां ताले आसो आउ साइड हे जा सुनो मा माने एरा को कुआडू आइसन तो रणपुराडू टाउटरी आनी गुराको सुन हुला हुली दबनी शीत दिन बस घुमेला भलिया सुन न जाइला भलिया हुला ना मामासी या कथा कहि सुनि माने टाउट डेटा चोती दब आउ नाट देखिबनी घर को गोटे गोटे हां हे नाथ ओ जेमिति हम मा माउसी माने तम बोला माने की अछन आउ देखिबा ताले आ देख कानटा टिके टेकी रखी तो हां आसे आसे तमरा केंदी आउची एटा ना मामासी माने तमु कहूची एटा टिके ठेंटा गला को सुगेनी नाय नाय या कथा कहि सुनि माने हां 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 तमरा आसीबो हां मालो माउसी माने मारू अछुआरी आमे परा तुम बुआ दिया पादा भल कहू जाऊ तम 5 जणा को पुआ कोटा किलो कहीं आमे 5 जण को तमु पुओ भले देखाउनु की पुआ भलिया दूच सेंठियानी माइकिना भलिया दूच हां असुविधा कोन निसगुरा को बटे पुआ जदी हेटी ना तो दिने तुम नयागढ़ रे बसिलु लाठी पड़ारे माने हमर रणपुर जी बोल गाड़ी आगे लिखा है निज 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 दायित्व रे रख ए सेटा तम रणपुर डिस्ट्रिक्ट आउची गाडी भंगा गाडीटा जोडे अक्षर लिखि जाईची जदी तुम ठेलीबो ठेली ठेली 10 पला लगे आमे को पारिबु नाही नाही सेति भाई लाठी पड़ारे बसिल जतले देखा है निज जिनिस निज दायित्व रे रख अच्छा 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 सेति 5 जण जाक निस कटा कटी करी पेड़ा रे थोई ताला पकाई कंची तो मां को देई ताला तो पप्पा को देई आमे तासी को पली पड़े थई हेलो जिया तो बौरा मो बौरा तो दी समुद्यानी कंचीटा तो बौ को दे देलु नो हेटी किया छ पाटी तो खस खस खास को लगाइजु टक टक आ से जोगु बॉडी ठीक नाही नाही ठीक अछि ठीक हमरा आसीबा ना हमरा आसीबा ताले आसु देखिबा आउ मालो माउसी माने करू अछुआरी आमे परा तुम जिया दिया पादा ये बा माउसी लकिए हे पाखुड़ी हुड़ा हुड़ी नजर लहेबा
ତମର ତ ଢେର ଆଇଲା ଗମ ମଲା ଆମେ ଯାଇ ବହୁତ ଭିତରକୁ ଯାଇନି ନାଇଁ ନାଇଁ ନା କେତେବେଳେ ଯିବ ମଲା ଆମେ ଟିକେ ପାଣି ଫାଣି ପିଇବୁ ଟିକେ ଥଣ୍ଡା ଫଣ୍ଡା ପିଇବୁ ସିଗାରେଟ ଫିଗାରେଟ ଆଣିବୁ ତାପରେ ଯିବୁ ସିଗାରେଟ ଖାଇଲଣି ହଁ ହଉ ଅପା ଖୁଡି ମାନେ କିଲା ମାମା ଜାନ ସୁଡା ହୁଡା ହୁଡି ନା ଦେଲେ ଝିଆ ଝାଇରା ମାନେ ଆଉ ଟିକେ ଜୋରିଆ ହୁଳହୁଳି ଦିଅ ଯଦି ଶିବ ମନ୍ଦିର ଉଛୁଳି ପଡିବ ପୁରା ଜୋରିଆ ହୁଳହୁଳି ଦିଅ ତମେ ଯୋଉ ହୁଳହୁଳି ପକଉଛ ମତେ ବି ଶୁଭୁନି ସିଏ ତ ସବୁ ଠେଣ୍ଟା କଲା ତାକୁ କଣ ଶୁଖିବ କହିଲ ଟିକେ ଜୋରିଆ ପକଉନ ଗଲାବେଳେ ଅରୁଆ ଖାଇକି ଯିବ ଆରେ ଗୋଟେ ବାମୁଣିଆ ବେଙ୍ଗ ବୋବେଇଲା ଖୁଣି କୁଜି ବେଙ୍ଗ ସିଆଡେ ପାଟି ସମ୍ଭାଳି କଥା କରେ କଣ ବାଘୁଆ ମହୁମାଛି ଭଳିଆ ଶୁଭୁଛି ଗଣ ଗଣ ହେଡି ନାଥ ଆମ ମା ମାଉସୀ ମାନେ ଟିକେ ଦୂରେଇକି ବଇଛନ୍ତି ତ ସେଥିପାଇଁ ସୁଗା ଯାଉନି ଦେଖି ଦେଖି ଆଉ ଥରେ ଟିକେ କହିଲ ମା ମାଉସୀ ଟିକେ ଜୋରିଆ ପକଉନ ଆରେ ଆମର ଗୋଟେ ମାଇଚିଆ କି ଅଛି ପକେଇ ଦଉଛି ତାଙ୍କ ସାଥିରେ ହଉ ଯେମିତି ହେଲେ ଫୋଟ ନେଇକି ପଳେଇବୁ ନା ନାଇଁ ଯେମିତି ହେଲେ ଟଙ୍କା ଦେଇଛୁ ଟି କାଇଁ ମୁଁ କୋଉଠେ ଗୋଟେ ଆସୁ ତମେ ସତରେ କାଲ ନା ନାଇଁ ଦେଖି ଜୋରିଆ ମା ମାଉସୀ ଟିକେ ଏଇ ଥରୁଟା ହୁଳହୁଳି ଦେଲା ଜୋରିଆ ଟିକେ ଦେଖିଲ ଟି ଏଥର ମହୁମାଛି ଭଳିଆ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ଟିକେ ଶୁଖିଲା ଆମର ଯେତିକି ଆସିଲା ମଲ୍ଲି ଫୁଲ ବାଳି ଉଛୁଳି ଗଲା ଆରେ ଆମର ତ ଷଣ୍ଢ ପାଟି କଳା ଷଣ୍ଢ ଧଳା